मस्ते। तो भैया रउआ सबके बतला दी कि खेसारी लाल यादव के एगो गाना आएगा जौना गाना के टाइटल रखा फुल ओढ़ौल। जी हाँ, और वहीं पे पावर स्टार पवन भैया के भी एक गाना आवे वाला रहा जेकर पोस्टर आ गई बा रउआ सबके बीच में, जौना गाना के टाइटल बा ओढ़ौल के फूल। तो भैया अगर ये दोनों के उल्टा कर दिया तो सेम टाइटल हो जाई। तो रउआ सबके बतला दी भैया कि खेसारी लाल यादव के गाना आ गए और पावर स्टार पवन सिंह गाना आवे में शायद अभी लेट बा, कल परसों आ जाए। लेकिन रउआ सबके बतला दी कि पवन सिंह के गाना आवे के पहले खेसारी लाल यादव के गाना डिलीट हो गए। जी हाँ, रउआ सबके बतला दी भैया कि बात सच बा कि खेसारी लाल यादव के गाना जौना चैनल से रिलीज भेल लगा वो चैनल पर से डिलीट हो गई बा। बहुत सारा लोग वही गाना के दूसरा चैनल पर डले बा, तो लोग सुन सकता नहीं गाना के। लेकिन भैया खेसारी लाल यादव के गाना जौना चैनल से रखा वो चैनल से गाना डिलीट हो गई बा। काहे डिलीट हो गई बा? का पवन सिंह और खेसारी लाल यादव के गाना के टाइटल सेम रहा, ए वजह से डिलीट हो गई बा। ये गाना ही सेम हो रहा एक वजह से डिलीट हो गई बा। पवन सिंह के गाना के लेके और खेसारी भैया गाना के लेके कोनो दिक्कत ना रखा भैया, एक वजह से गाना डिलीट ना भइल। तो सब बतला दी भैया कि जितना भी खेसारी लाल यादव के गाना डिलीट हुई सब एग्रीमेंट के ही लेके हुई। काहे कि भैया अभी एग्रीमेंट के मामला खत्म ना भइल बा। अब कुछ खेसारी भैया के चामचा बेलचा बात सन जौन की अपने आप के खेसारी भैया के माने का कहीं जूता समझ ले सकी, हम उनका पैर के नीचे हम बैठे रही तो उनको जूता समझ के यूट्यूब आई सब बकर बकर फेंक दी सर, हाँ सेटलमेंट हो गया, अब तो ट्रेंडिंग स्टार रिटर्न आ गए, तो ई हो गया तो वो हो गया, फलना चिलाना ठिकाना। लेकिन ऐसा कुछ नहीं है भैया। रोग सबके बतला दी कि गाना वही चैनल पर आई जहाँ चैनल के परमिशन देवल गई बा। खेसारी म्यूजिक वर्ल्ड से आ सकता, बुका म्यूजिक से आ सकता, अन्नपूर्णा फिल्म से आ सकता, बाकी और अन्यथा कोनो चैनल से गाना खेसारी भैया के ना आई। रोग लोग यूट्यूब पर सर्च मार सकता नहीं, जहाँ चैनल के नाम बा गेम टून्स भोजपुरी। यही चैनल से खेसारी लाल यादव के गाना लगा, जहाँ गाना के भैया टाइटल लगा फुल ओढ़ौल। भैया गाना डिलीट हो गया बा, कंप्लीटेड डिलीट हो गया बा, गाना अब ना आ सकता। रोग सबके बतला दी कि ये पावर स्टार पवन भैया कोनो हाथ ना लगा। काहे कि रोग सब इवेंट शो में देख ले बानी पवन सिंह खेसारी लाल यादव के साथे खड़ा रहे के ऐलान कर दिल बा। तो पवन भैया कहीं हाथ नहीं के, लेकिन चुतिया चमचा सब खेसारी भैया के कि पवन सिंह कहीं घुमा फिरा के बदनाम करे कोशिश करला। लेकिन जेकर नाम बा उ बदनाम भी बा, जेकर नाम नहीं के उ का बा। तो उहे बात बा, पवन सिंह के नाम बा तो बदनाम भी बा। अब चप्पल जूता खाए वाला भी पवन सिंह के नाम ले वाला। तो सबके अपडेट कैसे भैया कमेंट करके जरूर बतला। मिला तो अगला वीडियो में, तब तक नमस्कार।